सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। इन्हीं करे जो अहमियत सबका वधिक सोन खे ॾिनी वेंदी आहे, गोल्ड खे ॾिनी वेंदी आहे। उन जो पोइ का मक़सद ही हूंदो आहे तो गोल्ड हमेशा विल पावर पैदा कंदो आहे, मनोबल वधाईंदो आहे। मनोबल विल पावर गोल्ड एतिरो वधाईंदो आहे। असां सम्झासीं कॾहिं पंहिंजो पाण खे असांखे गोल्ड पातल हुजे, मर्द हुजे या औरत हुजे, चैन हुजे, मुंडी हुजे, ज्वेलरी हुजे, ऐं चैन वक़्तु गोल्ड न पातल हुजे, उन वक़्तु ॿिन्ही जा हलण जा अंदाज़ो तौर तरीक़ा ॾिसो कीअं हूंदा आहिनि। सभिनी चाल ई बदिलजी वेंदी आहे। जॾहिं ज्वेलरी पातल हूंदी आहे चाल ई ॿी हूंदी आहे, जॾहिं ज्वेलरी लथल हूंदी आहे चाल ई ॿी हूंदी आहे। छाकाणि त पाइण खां बाद जो विल पावर जो मज़बूत थिए, तंहिंजे घर हलाइण जे लाइ असांजो विल पावर मज़बूत हुजणु खपे। हर स्थिति, हर परिस्थिति, हर दुख सुख ख़ुशी गम में असांखे चङे नमूने प्यार मोहबत सां अॻिते वधंदासीं। जॾहिं प्यार ऐं मोहबत सां वधंदासीं तॾहिं असां पंहिंजे जीवन खे बहितर करे सघंदासीं। तंहिंजे करे रिंग सेरेमनी जो मक़सदु आहे प्यार ऐं मोहबत सां वधणु, ऐं वो हमेशा शादी खां अॻु में उहा रस्म कई वेंदी आहे, जंहिंजो मक़सदु आहे असांजो इहे प्यार ऐं मोहबत ॻाल्हाइण ऐं सम्झ एतिरी वधणु खपे, असांजी तयारी प्यार ऐं मोहबत सां हुजणु खपे। न त आम तौर इंसान ॻाल्हाए पाण में अॻु में ई झगड़ो करे पूरा थींदा आहिनि, न त अॻिते वरी पंहिंजो सॼो कमु उबतो थी वेंदो आहे। तंहिंजे करे इहो मौक़ो असांखे संदेश ॾींदो आहे, अॼु खां बाद दिमाग़ सां न, उल्टी सोच सां न, हिकु ॿिए में कमियूं ॾिसण सां न, पर दिलि सां प्यार ऐं मोहबत सां हिकु ॿिए खे सम्झी करे, इग्नोर करे, अॻिते बहितर नमूने हिकु ॿिए खे बहितर अंदाज़ सां हली करे असां पंहिंजो पाण खे तयारु करणु घुरिजे। हाणे असां प्यार ऐं मोहबत सां तयारु थियूं ऐं अॻिते सॼे घर खे प्यार ऐं मोहबत जो गहवारो बणाए सघूं, सभु खे मोहबत ऐं प्यार